ಮೇಲೆ ನೀನೇನು ಮಾಡಿಲ್ಲ ನಿನ್ಗಿಂತ ಡಬಲ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಪಾಪ. ಆಯ್ತದ ಏನು ಗೊತ್ತಾಕತಿ, ನೀನ್ ಸೀರಿಯಸ್ ಇರಪ್ಪ. ಇಲ್ದಲ್ಲ ಹಾಕರ್ ಪಾವ ಪಡ್ಯಾ ನೀನ್ ಹೋಗಿ ಆಮೇಲೆ ಭೇಟಿಯಾಗ कैमराಗಳು अदाव ओकर बोल भेजा मैं। नहीं अब कांग्रेस वाले क्या बोल रहे हैं कि हार मान ली क्या? उन्हें कल हार मानने वाला ना साहब ने रात को मजबूर हो गया उन्हें। तुमने फोन करता कर समझा था मैं रात को और क्या रहेगा तो मैं स्विच ऑफ गिच ऑफ कर ले ಏಳು ಮಿನಿಟ್ ಕೊಡ್ತಾರೆ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಶಟ ಏನ್ ಮಾಡಕ್ ಕುಂತೀರ ಹೆಂಗಸರು ದುಡ್ಡು ಇಸ್ಕೊಂಡಿದ್ರೆ ಶಟ ಊಟ ಹಾಕ್ತಾರೇನು खराब नहीं मुझे रात में 10:15 बजे फोन करे मुझे गुरु ಎಲ್ಲಿದ್ಯಾ ಕಯ ಬಂದೇವ್ ಸರ್ ಬಾಗ ಮನೇಲಿದ್ದೀನಿ ಕಯ ಓ ಅವ್ನು ಸುಸ್ತಾಗ್ಬಿಟ್ಟವನೆ ಮಲಿಕ್ ನೋಡು ಸ್ವಲ್ಪ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಯಾರು ದುಡ್ಡು ತಗೊಂತಲ್ಲ ಅಂತ ನಿಮ್ಮವರು ಒಂಚೂರು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿ ಏನ್ರಿ ದುಡ್ಡು ತಗೊಳ್ಳೋದು ದುಡ್ಡು ತಗೊಳ್ಳಿ ಅಂತ ಮಾಡಕ್ ಆಗ್ತದೇನ್ರಿ ನಾನು ಬೆಂಗಳೂರಲ್ಲಿ ಇದ್ದೀನಿ ನಾನು ಯಾರು ಇದಾರೆ ಲೀಡರ್ಗಳು ಅವ್ರ ಕೈಲಿ ಮಾಡಿಸಿ ಎಲ್ಲ ಇದಾರಂತೆಲ್ಲ ಕಯ ಸುಂಗಿರಪ್ಪ ಅವರಿಂದ ಎಲ್ಲ ಏನಾಗ್ತದೆ ಎಲ್ಲ ನೋಡಾಯ್ತು ನೀನು ಇವತ್ತು ಬಂದಿದ್ದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಈ ಮಟ್ಟಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ರೀಚ್ ಆಗಿದೀವಿ। नीचे के भूतंग गया था नगर के, वहाँ पूरे 10 बूथा एक जगह 8 बूथा है पूरा ऑलमोस्ट कुकर चल रहा सर। ऑलमोस्ट कुकर चल रहा। जबरदस्त सुना यहाँ सिराजा साहब जबरदस्ती किसी घर से बुलाने का नहीं बुला रहे नहीं साहब नहीं सुनो यहाँ वो हुआ तो हमने फायदा हूँ साहब हकीकत अब आ जाको बाहर आ जाको नहीं आ रहे साहब नहीं सुनो मैं बोल कंप्लीट करने दीजिए मुझे अब अज्ञान परसेंटेज नहीं है हमारा जबरदस्ती कर को बाहर बुलाने का सर। अब उन्होंने आई क्या होता भूता में गए तो वो कांग्रेस को दाल का आदत क्या करती भरोसा नहीं हमना आई सोलंग बोल को इंडिपेंडेंट को भी एसजीपी दिलाओ सर नहीं है तो भी अच्छा है करूँ समय सर वही सर कर रहे हैं जबरदस्ती बुलाने का नहीं है बुलाने का क्या बोलेंगे कांग्रेस वाले क्या भी नहीं वो तो अब मैं वहाँ नीचे के भूतंग गया था ना वहाँ कांग्रेस वाले ठेर को पैसे तुम बोल रहे ना पैसे देने गए थे पैसे नको छोड़ो हम ना पैसे नको अगर बोल को गए थे और यहाँ भी वहाँ बूढ़ा वाटांगे नहीं भी पैसे नको मैं डालते मालूम नहीं अगर बोल खाए गए थे बाद में हमारे दो छोकरा था यहीं वहाँ। वो इसकी सादिक पहलवान का वार्ड कौन दिख रही सो? सादिक पहलवान का वार्ड में हमारे वो आरोप कर को एक छोकरा है वहाँ जरा माइनस होना चैनल के को हाँ करते छोड़ो सब हम उसका क्या भी चलने दे रहे निकल लो आया रियाज के साथ करा ना वो पूरा वायरल करा डाला इसमें मीडिया में डाल को मैं कल मुस्लिम गुंडागिरी मारा नहीं उसने बहुत बड़ा लीडर समझा था ना क्या भी नहीं जीरो कर डाले उसकी वार्ड में माइनस कराते साहब करो वो कल उसके भाई कुछ पैसे दिए साहब 1.5 लाख रुपए छिचेरा भैया पलान कर को पैसे देखो तो क्या करता मालूम नहीं है वार्डा में ये भूलता में ये कुकर को पढ़ना कर बोल को बात कर को दी कुकर कुछ चल रहा था ज्यादा डायमंड का उनका कम है मैक्सिमम कुकर है आगे तो ओवरऑल ये तो कुकर है पूरा ऐसा चल रहा था तो सीना बात करे बोले साहब मैं मिला था अगर सुबह को फील्ड में सब अगर बोलिया मैं ಡಿಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆಗುವಂತಹ ಹೊತ್ತಿನಲ್ಲೇ ಒಂದು ಸಂಚಲನದ ಸುದ್ದಿ ಬಂದಿದೆ. ಹೌದು, ಜಮೀರ್ ಅಹ್ಮದ್ ಖಾನ್ ಹಾಗೂ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ಇನ್ನೊಬ್ಬ ಮುಖಂಡರ ಒಂದು ಆಡಿಯೋ ಈಗ ಭಾರಿ ವೈರಲ್ ಆಗಿದೆ. ಹೌದು, ದಾವಣಗೆರೆ ಇಲೆಕ್ಷನ್ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಡೆದಂತಹ ಈ ಒಂದು ರೆಕಾರ್ಡಿಂಗ್ ಈಗ ಜಮೀರ್ ಅಹ್ಮದ್ ಖಾನ್ ಮಂತ್ರಿಗಿರಿಗೆ ಕುತ್ತು ತಂದಿದೆ ಅಂತ ಹೇಳಲಾಗುತ್ತಿದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ದಾವಣಗೆರೆ ಇಲೆಕ್ಷನ್ ಸಮಯದಲ್ಲಿ ಸಮರ್ಥವರನ್ನ ಸೋಲಿಸಬೇಕೆಂದು ಮುಸ್ಲಿಂ ಕೆಲವು ನಾಯಕರು ಕುತಂತ್ರವನ್ನ ನಡೆಸಿದ್ದರು ಅಂತ ಈ ಒಂದು ಆಡಿಯೋದಲ್ಲಿ ರಿವೀಲ್ ಆಗುತ್ತಿದೆ. ಹಾಗಾದ್ರೆ ಈ ಒಂದು ಆಡಿಯೋದಲ್ಲಿ ಏನಿತ್ತು, ಜಮೀರ್ ಅಹ್ಮದ್ ಆ ಮುಖಂಡನಿಗೆ ಏನಂತ ಹೇಳಿದ್ದರು, ಆ ಎಲ್ಲ ವಿವರವನ್ನ ಈಗ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಕೇಳಿ. नीचे के भूतंग गया था नगर के, वहाँ पूरे 10 बूथा एक जगह 8 बूथा है पूरा ऑलमोस्ट कुकर चल रहा सर। ऑलमोस्ट कुकर चल रहा। जबरदस्त सुना यहाँ सिराजा साहब जबरदस्ती किसी घर से बुलाने का नहीं बुला रहे नहीं साहब नहीं सुनो यहाँ वो हुआ तो हमने फायदा हूँ साहब हकीकत अब आ जाको बाहर आ जाको नहीं आ रहे साहब नहीं सुनो मैं बोल कंप्लीट करने दीजिए मुझे अब अज्ञान परसेंटेज नहीं है हमारा जबरदस्ती कर को बाहर बुलाने का सर। अब उन्होंने आई क्या होता भूता में गए तो वो कांग्रेस को दाल का आदत क्या करती भरोसा नहीं हमना आई सोलंग बोल को इंडिपेंडेंट को भी एसजीपी दिलाओ सर नहीं है तो भी अच्छा है करूँ समय सर वही सर कर रहे हैं जबरदस्ती बुलाने का नहीं है बुलाने का क्या बोलेंगे कांग्रेस वाले
कांग्रेस वाले क्या भी नहीं, वो तो अब मैं वहाँ नीचे की भूतंग गया था ना, वहाँ कांग्रेस वाले ठेर को पैसे तुम बोल रहे ना पैसे देने गए थे को पैसे नको छोड़ो हम ना पैसे नको अगर बोल को गए थे। और यहाँ भी वहाँ बूढ़ा वाटांगे नहीं भी पैसे नको मैं डालती मालूम नहीं अगर बोल खाए गए थे। बाद में हमारे छोकरा हमारे दो छोकरा है वहाँ। वो इसकी वो सादिक पहलवान का वार्ड कौन देख रही सो? सादिक पहलवान का वार्ड में हमारे वो अरब कर को एक छोकरा है, वहाँ जरा माइनस होना चिन्हल के को। हाँ करते छोड़ो सब, हम उसका क्या भी चलने दे रहे। निकल लो रियाज के साथ करा ना, वो पूरा वायरल करा डाला इसमें मीडिया में डाल को मैं। वो कल मुस्लिम गुंडागिरी मारा नहीं उसने बहुत बड़ा लीडर समझा था ना। क्या भी नहीं जीरो कर डाले उसकी वार्ड में माइनस करा दे साहब। करो वो कल उसके भाई कुछ पैसे दिए साहब 1.5 लाख रुपए। चिचेरा भैया पलान कर को पैसे देखो तो क्या करता मालूम नहीं है। वार्डा में ये बोलता में ये कुकर को पढ़ना कर बोल को बात कर को दी। कुकर को चल रहा था ज्यादा, डायमंड का उनका कम है, मैक्सिमम कुकर है। आगे तो ओवरऑल लिए तो कुकर है पूरा ऐसा चल रहा था। उसे सीना बात करे बोला कि साहब मैं मिला था अगर सुबह को वो फील्ड में सब बोलिया मैं बोले ನೀನೇನು ಮಾಡಿಲ್ಲ ನಿನ್ಕಿಂತ ಡಬಲ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಪಾಪ ಆಯ್ತದು ಏನು ಗೊತ್ತಾಗತ್ತಿ ನೀನ್ ಸೀರಿಯಸ್ ಇರಪ್ಪ ಇಲ್ದಲ್ಲ ಅಕರ್ ಪಾವ ಪಡ್ಯಾ ನೀನ್ ಹೋಗಿ ಆಮೇಲೆ ಭೇಟಿಯಾಗ ಕ್ಯಾಮ್ರಾಗಳು ಅದಾವ ಹೋಗ್ರ ಬೋಲ್ भेजा मैं। आप कांग्रेस वाले क्या बोल रहे हैं हार मान ली क्या? उन्हें कल हार मानने वाला ना साहब ने रात को मजबूर हो गया उन्हें तुमने फोन करता कर समझा था मैं रात को। और क्या रहेगा तो मैं स्विच ऑफ कर ले ಏ ಮಿಂಟು ಕೊಡ್ತಾರೆ ಏನು ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಚಟ ಏನ್ ಮಾಡಕ್ ಕುಂತೀರ ಹೆಂಗಸರು ದುಡ್ಡು ಇಸ್ಕೊಂಡಿದ್ರೆ ಚಟ ಊಟ ಹಾಕ್ತಾರೇನು ಖರಾಬಾಗೈತಿ। नहीं मुझे रात में 10:15 बजे फोन करे मुझे गुरु ಎಲ್ಲಿದ್ಯಾ ಕಯಾ ಬಂದೆ ಸರ್ ಬಾಗಲಕೋಟೆ ಮನೇಲಿದ್ದೀನಿ ಕಯಾ ಓ ಅವ್ನು ಸುಸ್ತಾಗ್ಬಿಟ್ಟವನೆ ಮಲಿಕ್ ನೋಡು ಸ್ವಲ್ಪ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಯಾರು ದುಡ್ಡು ತಗೊಂತಲ್ಲ ಅಂತ ನಿಮ್ಮವರು ಒಂಚೂರು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿ ಏನ್ರಿ ದುಡ್ಡು ತಗೊಳ್ಳೋದು ದುಡ್ಡು ತಗೊಳ್ಳಿ ಅಂತ ಮಾಡಕ್ ಆಗ್ತದೇನ್ರಿ? ನಾನು ಬೆಂಗಳೂರಲ್ಲಿ ಇದ್ದೀನಿ ನಾನು ಯಾರು ಇದಾರೆ ಲೀಡರ್ಗಳು ಅವ್ರ ಕೈಲಿ ಮಾಡಿಸಿ ಎಲ್ಲ ಇದಾರಂತೆಲ್ಲ ಸುಂಗಿರಪ್ಪ ಅವರಿಂದ ಎಲ್ಲ ಏನಾಗ್ತದೆ ಎಲ್ಲ ನೋಡಾಯ್ತು ನಿನ್ನ ಇವತ್ತು ಬಂದಿದ್ದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಈ ಮಟ್ಟಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ರೀಚ್ ಆಗಿದೀವಿ। मुस्लिम गुंडागिरी मारा नहीं बहुत बड़ा लीडर समझा था ना। क्या भी नहीं जीरो कर डाले उसकी वार्ड में माइनस करा दे साहब। करो वो कल उसके भाई कुछ पैसे दिए साहब 1.5 लाख रुपए। चिचेरा भैया पलान कर को पैसे देखो तो क्या करता मालूम नहीं है। वार्डा में ये बोलता में ये कुकर को पढ़ना कर बोल को बात कर को दी। कुकर को चल रहा था ज्यादा, डायमंड का उनका कम है, मैक्सिमम कुकर है। आगे तो ओवरऑल लिए तो कुकर है पूरा ऐसा चल रहा था। उसे सीना बात करे बोला कि साहब मैं मिला था अगर सुबह को वो फील्ड में सब बोलिया मैं बोले ನೀನೇನು ಮಾಡಿಲ್ಲ ನಿನ್ಕಿಂತ ಡಬಲ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಪಾಪ ಆಯ್ತದು ಏನು ಗೊತ್ತಾಗತ್ತಿ ನೀನ್ ಸೀರಿಯಸ್ ಇರಪ್ಪ ಇಲ್ದಲ್ಲ ಅಕರ್ ಪಾವ ಪಡ್ಯಾ ನೀನ್ ಹೋಗಿ ಆಮೇಲೆ ಭೇಟಿಯಾಗ ಕ್ಯಾಮ್ರಾಗಳು ಅದಾವ ಹೋಗ್ರ ಬೋಲ್ भेजा मैं। ಶ್ರೀ ಮಹಾಪ್ರತ್ಯಂಗಿರ ಚೌಡೇಶ್ವರಿ ಜ್ಯೋತಿಷ್ಯ ಫಲ ಪಂಡಿತ್ ವೈದ್ಯಮೋಡಿ ರಾಮಜ್ಜ ಶ್ರೀ ಆಂಜನೇಯ ಸ್ವಾಮಿಯ ಆರಾಧಕರು, ಇಂಡಿಯನ್ ಫೇಮಸ್ ಅಸ್ಟ್ರಾಲಜರ್. ಗೆಟ್ 100% ಸೊಲ್ಯೂಷನ್ ಟು ಆಲ್ ಯುವರ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ಸ್. ಶ್ರೀ ಪ್ರತ್ಯಂಗಿರ ದೇವಿಯನ್ನ ವಶಪಡಿಸಿಕೊಂಡಿರುವ ಏಕೈಕ ಜ್ಯೋತಿಷ್ಯರು ಪಂಡಿತ್ ರಾಮಜ್ಜನವರು ರಾಜಮೋಡಿ, ತಾಳೆಗೆರೆ ಮತ್ತು ನಿಮ್ಮ ಧ್ವನಿಯ ಮೂಲಕ ನಿಮ್ಮ ಭವಿಷ್ಯವನ್ನ ನಿಖರವಾಗಿ ಹೇಳುತ್ತಾರೆ. ಫೋನಿನ ಮೂಲಕ ನೇರ ಪರಿಹಾರದಲ್ಲಿ ಓಪನ್ ಚಾಲೆಂಜ್. ಆಂಜನೇಯ ಸ್ವಾಮಿಯ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ವಿಶೇಷ ಪರಿಹಾರ ತಿಳಿಸುತ್ತಾರೆ. ನಿಮ್ಮ ಒಂದು ಕರೆ ನಿಮ್ಮ ಭವಿಷ್ಯವನ್ನೇ ಬದಲಾಯಿಸಬಲ್ಲದು. ಇವರ ದೂರವಾಣಿ ಸಂಖ್ಯೆ 900822025252.